सुन ना गौटनिन, मोर एक ठन बात ल सुन। काय जी? तहां तोर सिलई बुता ल करबे। वाह। तुंहर घर के अंगना दुवारी में अब्बड़ सुघर सुघर गोंदा के फूल फूले हे। हाँ। हैं? हाँ। चंदैनी गोंदा अलग, फिर वहाँ चौर गोंदा अलग, बड़े वाला, है नहीं? त हमर संगवारी मन ला एक आध दिन देखाते नहीं जी। हाँ, तुंहर बखरी के दर्शन कराते मस्त गार्डन के। तुंहर अंगना में एक से एक मस्त फूल फूले हे भाई, चंदैनी गोंदा, चौर गोंदा। काली देखहूँ, काली छुट्टी हे। हाँ। एतवार के वीडियो बना के देखाबे। हाँ। तो सबो गोंदा फूल मन ला तिही बोहस गौटनिन? हाँ। बीजहा रखे नहीं जी। हर साल बीजहा रखथस? हाँ। बरसात में छींच दे का? हाँ, अउ पिछले साल के हमर संगवारी मन देखेच रहिस हे। हाँ। त हमर संगवारी मन बीजहा मांगही त देबे? हाँ। हैं? हाँ। ते तो नहीं देव कथस। कहाँ के हे वो? भर जाही कहिके। तोला सुरता हावे? पहली मैं बोलूँ, ओकर बाद दूँ। तब नहीं बाटे। इसे? त? तोला सुरता हे? अउ एक साल का कथे, एक झन दाई आ रहिस हमर घर, करिया कोचई देबे गौटनिन। हाँ, हाँ। करिया कोचई के दू ठन पेड़ देबे कहिके। हाँ। देन ओकर बाद हमर सबो कोचई भट गे। कोचई भट गे। हैं? जा। सेमी घलो इसने हो गे। एक घाव सेमी बीजा दे रहेन इसने। हाँ। एक झन मांगे बर आ रहिस परोसिन तेला। भई गे, वो सेमी नंदा गे जी। तो सेमी घलक भट गे। हाँ। तब हमर सियान मन ह इसने कहा गा, हाँ, कहा कोनो ला बीजहा नहीं देना चाहिए कहिके। है नहीं? कोनो ला बीजहा देबे ना कहीं चीज के, तो वो चीज ह भट जथे। त ऐसे हे, पहली ते बोले, ओकर बाद दे। हाँ। हमन हा, हमर घर में मुनगा, तो शादी बिहाव नहीं हो रहिस तब के बात हे गौटनिन। हाँ। हमर घर मुनगा पेड़ रहिस जाने, इतना फरे, इतना फरे लट लट ले, मार मोट मोट। अब गांव के एक झन माई लोगन आइस गा, हाँ। बीजहा देबे इसे कहिके, हमर, हाँ, डोकरी दाई जियत रहिस ओ समय। हाँ। अउ जैसे वो बीजहा लेगिस मुनगा के, दूसरा साल से फरनच बंद हो गे भाई मुनगा। काट काट के फेंक देन तान। पता नहीं कैसे ढंग के वैसने हो जाथे ते, का झन मन के हाथ ह वैसने रथे कथे, धुन का कथे ते। अब लिमऊ फरे रहिस हे, टोर के लेगत हों इसे कहि किहिस। मैं केहेंव ले न ले जन, का हो जाही कहिके। ओ लेगिस तहाने ओकर एक दू दिन बाद ओ ठाढ़े ठाढ़ सुखाए के शुरू हो गे जी। ते अपने आप मरिच गे ओहा, मर गे पूरा। तो सही में इसने होत होही गौटनिन? ता पता समझ नहीं आए, पर ओहा संगत देखई हरे भाई, वो देखे होते हैं, ले लेग जा केहेंव मैं हा। हाँ। अब सियान मन इसने कथे भाई भट जथे कहिके। मैं एक झन ला भांटा पेड़ के ये थरहा मांगे हूँ, बड़ कन थरहा बों रहिस हे, चार पांच ठन थरहा देबे गमला में बोहूं कहिके। वो देबे नहीं करिस, डायरेक्ट मोर मुंह में बोल दिस भाई, नहीं देव मैं, भट जाही मोर सब भांटा कहिके। ता लेके लाने हो का? हाँ, ते दिन ले छोड़ी देव मैं कोई मांगे बर।